अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अलिफ लाम मीम में खुश आमदीद और मैं हूं आपका मेज़बान वलीद शेख। यूनाइटेड स्टेट्स के प्रेसिडेंट डोनाल्ड ट्रंप ने गल्फ़ कंट्रीज़ का दौरा किया है और क्या शाही दौरा किया है, और जिस तरह से एक बादशाह अपनी गवर्नर स्टेट्स में आता है और उसका जिस तरीके से शाही इस्तकबाल किया जाता है, तकरीबन उसी तरीके से, बल्कि इस तरीके से किया गया है कि इतनी इज़्ज़त डोनाल्ड ट्रंप को दुनिया के किसी भी दूसरे मुल्क में नहीं दी जाएगी। इतनी इज़्ज़त मुसलमान अरब ममालिक ने उसे दी है। और जहाँ आपको ये पता है कि जहाँ इतनी लैविश इस्तकबाल उसको इनवाइट किया जा रहा था, उसी के चंद किलोमीटर दूर गज़ा में कहत का आलम है, उसको दोज़ख बना दिया गया है वहाँ के लोगों के लिए। और रोज़ की बुनियाद पे, यानी गुज़िश्ता 5 दिनों के अंदर 500 फ़लस्तीनियों को दिन दहाड़े कत्ल किया गया है। अभी सुबह से लेकर अब तक 38 फ़लस्तीनियों को कत्ल किया जा चुका है वहाँ पर। यूएन ने वार्न किया है कि 14,000 फ़लस्तीनी अभी 48 घंटों के अंदर, बेबीज़ की बात कर रही है, 14,000 बेबीज़ इन 48 घंटों के अंदर अगर उन्हें खाना और अशिया खुर्दनोश मेडिकल एड नहीं पहुंचाई गई तो 14,000 बेबीज़ वहाँ पे कत्ल हो जाएंगे, जहाँ बहक हो जाएंगे। मगर उसके बावजूद पड़ोसी अरब ममालिक ने इतनी ज़्यादा सखावत का जो है वो इजहार किया है, मैं कहूँगा कि एक ने $400 मिलियन का हवाई जहाज़ जो है वो गिफ्ट किया डोनाल्ड ट्रंप को, एक और कुल इन तीनों चारों ममालिक ने मिलकर तकरीबन $4 ट्रिलियन की इन्वेस्टमेंट का ऐलान किया है कि ये $4 ट्रिलियन की इन्वेस्टमेंट करेंगे अमेरिका के अंदर। ये $4 ट्रिलियन की इन्वेस्टमेंट इतनी है कि अगर पाकिस्तान में कर दी जाए तो पाकिस्तान का बच्चा इतना अमीर हो जाए कि उसकी पुश्तें जो है खाएंगी उस माल से। मगर बात यह है कि हमारे सामने एक बात बिल्कुल वाज़ेह हो चुकी है, तय हो चुकी है। वो जब से गज़ा के ऊपर हमला इसराइल ने शुरू किया है 2023 7 अक्टूबर के बाद से, दुनिया और ख़ास तौर पे इस्लामी जो मुसलमान दुनिया है उसके अंदर जो फासिक लोग हैं, जो मुनाफिक लोग हैं, उनके चेहरों से नकाब उतर चुका है। और इस मुसलमान आबादी का भी जो ओपिनियन है, उनकी जो हिमायत है, वो दूसरी तरफ मुंतकिल हो रही है। और जो अमेरिका के इत्तेहादी ममालिक हैं ख़ासतौर पर, क्योंकि अमेरिका ये वही मुल्क है जिसकी वजह से तमाम गज़ा में होने वाला जेनोसाइड इनेबल हो रहा है। अगर अमेरिका अपनी हिमायत इसराइल से पीछे हटा ले तो इसराइल 1 महीने भी सर्वाइव नहीं कर पाएगा। इसके साथ साथ और भी डेवलपमेंट सामने आ रही हैं। ईरान के साथ जो अमेरिका के ताल्लुकात टॉक्स चल रहे हैं उसके हवाले से भी कशीदगी चल रही है। और सीरिया में जो एक नई गवर्नमेंट आई थी उसके ऊपर से भी सैंक्शंस हटा दी गई हैं। ये तमाम डेवलपमेंट्स हमारे सामने इसी दौरे के बाद से आई हैं। हमारे साथ मुल्क के नामवर इस्लामिक स्कॉलर्स और एक्सपर्ट्स मौजूद हैं। आज उनसे इन तमाम चीज़ों के ऊपर बात करेंगे। सबसे पहले मेरे दाएं जानिब मौजूद हैं मुल्क के नामवर इस्लामिक स्कॉलर और आप इस्लामी नज़रियाती कौंसिल के रुकन भी हैं। मुझे बहुत खुशी हो रही है आपका तारुफ करवाते हुए, जनाब मुफ्ती मोहम्मद ज़ुबैर साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम। और हमारे साथ बदरिया स्काइप मौजूद हैं मुल्क के नामवर, आप मिडिल ईस्ट अफेयर्स के एक्सपर्ट भी हैं, जनाब डॉक्टर नासिर अब्बास शिराजी साहब, अस्सलाम वालेकुम। और फिर माशाल्लाह आज हमारे प्रोग्राम में शामिल हो रहे हैं, बहुत खुशी हो रही है आपका तारुफ करवाते हुए, आप चेयरमैन हैं तहरीक जवानान पाकिस्तान के, जनाब अब्दुल्ला हमीद गुल साहब, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम जी, बहुत शुक्रिया। मुफ्ती साहब, सबसे पहले आप ही से गुफ्तगू का आगाज़ करना चाहता हूँ। आपके सामने ये डेवलपमेंट्स हो रही हैं कि ट्रंप ने दौरा किया है और उसके सामने इस तरीके से चीज़ों को और रिसोर्स को निशावर किया गया है, चंद किलोमीटर दूर वहाँ पर जेनोसाइड किया जा रहा है मुसलमानों का ही, अरब का ही। क्या रिस्पॉन्स है आपका इस पर? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम, अम्मा बाद। मैं तो बहुत पहले से ये बात समझता हूँ कि इस वक्त आलम इस्लाम का, उम्मत मुस्लिमा का जो सबसे बड़ा मसला है वो है क़यादत का फ़ुक़दान। ये हमारा सबसे बड़ा मसला है। और पूरी दुनिया का जो अशराफिया तबका है, फिर उसमें बिलखुसूस जो हुक्मरानों का तबका है, वो किसी और अंदाज़ में सोचते हैं और आलम इस्लाम के आवाम कुछ और अंदाज़ में सोचते हैं। ये जो डोनाल्ड ट्रंप का हालिया गल्फ़ का विज़िट हुआ है, इस हवाले से मैं 3 उसूली बातें ज़िक्र करना चाहता हूँ। बहुत सारी बातें तो ऐसी होती हैं कि जिसको इग्नोर कर देना चाहिए, या बाज़ चीज़ें सफ़ारती मजबूरियों में आती हैं, या बाज़ चीज़ें ऐसी होती हैं कि जो बस चलता है तो चलता है। लेकिन 3 उसूली बड़ी अहम बातें हैं। पहली बुनियादी बात तो ये है कि क्या इस विज़िट के दौरान में हमारे अरब हुक्मरानों ने उम्मत मुस्लिमा की दिली तर्जमानी का फ़रीज़ा अंजाम दिया है? इसका जवाब ये है कि नहीं। ये है सबसे अहम तरीन मसला। जिस तरह उस ममलकत के बाशिंदे सोचते हैं, आलम इस्लाम जिस तरह सोचता है, जिस तरह उम्मत मुस्लिमा की रिक्वायरमेंट हैं, जो ज़रूरियात हैं, जो बात है, और जो इस वक्त सबसे बड़ा मसला अहले फ़लस्तीन का है, अहले गज़ा का है, तो सवाल ये पैदा होता है कि क्या बुनियादी तौर पर हमारे इन हुक्मरानों ने ये मामला सामने रखा और कुछ ऐसी चीज़ें मनवाईं, कुछ मुतालबात माने गए, क्या कुछ बातें रखी गई? ये है एक पहला बुनियादी पॉइंट।
दूसरे नंबर पर जो पॉइंट देखने का है वो ये कि क्या हमारे मुस्लिम अरब हुक्मरानों ने इस्तकबाल का जो तर्ज और तरीक़ा अपनाया है, क्या मुसलमान के कलमा गो के और एक कलमा गो स्टेट और एक मुस्लिम रियासत के और अरब हुक्मरानों के ज़ाती तौर पर अपने तौर पर ये शायान शान तरीक़ा था? ये है काबिल गौर लम्हा फ़िक्रिया। हम ये समझते हैं कि कुछ गिफ्ट दे देना, ये आना जाना, अच्छा इस्तकबाल कर लेना, कुछ लग्जरी लेविश किस्म का विज़िट हो जाना, चले ये चीज़ें चलती हैं, लेकिन जितनी बड़ी मिक़दार के गिफ्ट दिए गए और फिर जिस तरह से हमारी उम्मत मुस्लिमा की बेटियां और औरतों का जो मामला दुबई के अंदर ख़ास तौर पर पेश आया है, तो ये चीज़ें कम से कम सोचनी चाहिए कि क्या हमारी मजहबी अक़दार से, क्या ये हमारी अरब सकाफ़त से, क्या ये हमारी दीनी क़दरों से, हमारी समाजी क़दरों से, हमारी माशरती क़दरों से आलम इस्लाम के चेहरे को सामने रखा जाए, उम्मत मुस्लिमा की तारीख़ को, माजी को, हाल को और फ्यूचर को, इन तमाम चीज़ों को अगर सामने रखा जाए तो क्या ये तरीक़ा उससे मेल खाता है? क्या ये उससे मैच करता है? तो हम ये समझते हैं कि ये ख़ुद मुख्तारी के ख़िलाफ़ है, ये तर्ज़ अमल बिल्कुल नामुनासिब है। अगर हम कम से कम लफ्ज़ भी अगर इस्तेमाल करें, बाज़ लोग तो इस पर सोशल मीडिया में बहुत सख्त गिर किस्म के तबसरे कर रहे हैं, हम अगर कम से कम लफ्ज़ भी इस्तेमाल करें तो वो ये है कि ये बिल्कुल गलत तरीक़ा था, इनके शायान शान नहीं था, नामौज़ू था, इंतहाई नामुनासिब था। इससे वक़ार में, तौक़ीर में, आलम इस्लाम की इज़्ज़त में, रोब में, दबदबे और भरम के अंदर शदीद किस्म की कमी आई है। दो बातें हो गई। तीसरी जो अहम तरीन बात है वो ये है कि आज मैंने ये रिपोर्ट पढ़ी है, BBC की आलमी मीडिया की रिपोर्ट, जिसका आपने इंट्रो के अंदर भी तज़किरा किया है। अगर अगले 48 घंटे के अंदर तिब्बी इमदाद, दवाइयाँ, मेडिसिन, खुराक, पीने का पानी अगर ये गज़ा के बच्चों को फराहम न किया गया तो मज़ीद 14,000 बच्चे जान की बाजी हार जाएंगे। क्या ऐसी सूरत हाल में जब वहाँ आग और बारूद की बारिश बरस रही हो, मासूम बच्चों के जिस्मों के चीथड़े आसमान से बातें कर रहे हों, वहाँ के स्कूलों को, चर्चों को, वहाँ के इदारे, मकातिब, मदारिस को, वहाँ के आवाम को, स्कूलों की छतों को गिरा दिया गया और एक नहीं, दो नहीं, हज़ारों की तादाद में, अब लाख के करीब वो फिगर पहुँचने वाला है। किस तरीके से मुसलमान लाशें वहाँ पर गिर रहे हैं, जवान, बूढ़े, बच्चे, मर्द और औरतें। क्या मुझे आप बताइए, चंद फरलांग के, आज तो इसको हम फरलांग ही कहेंगे ना, जो इस वक्त जदीद वसाइल आने जाने के जहाज़ों के चंद फरलांग के फासले पर इस तरह का लेविश किस्म का विजिट हो रहा हो और ऐसे खाने, ऐसे शाही कदे आबाद हो रहे हों, इशरत कदे आबाद हो रहे हों, और दूसरी तरफ ये सूरत हाल हो, क्या तारीख़ में ये सारे मनाजिर महफूज नहीं हो रहे? मुस्तकबिल का मुअर्रिख़ ये सब कुछ नहीं लिख रहा? हम पढ़ा करते थे हलाकू ने ऐसा किया, हम पढ़ा करते थे हिटलर ने ऐसा किया, हम पढ़ा करते थे कि बगदाद के अंदर जब वो आया हलाकू, उलमा इस बहस के अंदर लगे हुए थे, फबतियाँ कसी जाती हैं, कव्वा हलाल था कि हराम था। मुझे बताएं, वो तो उलमा की बाकायदा कलीदी बुनियादी इक़्तिदार की जिम्मेदारी भी नहीं थी, यहाँ तो हुक्मरानों की जिम्मेदारी है, इन मुकन्निना की, मुक़्तदिरा की, अरबाब इक़्तिदार व इख्तियार की ये कलीदी जिम्मेदारियाँ थी। क्या जवाब देंगे इंदल्लाह भी इंदन्नास भी? और फिर साथ साथ ये बात याद रखें, हम कहते तो नहीं हैं, कहना तो नहीं चाहिए, दो बातें बड़े दर्द दिल के साथ कहना चाहता हूँ। नंबर एक ये कि ये सारी चीज़ें फिर मुकाफ़ात अमल को भी पुकारती हैं, फिर मुकाफ़ात भी होता है। हम कभी नहीं चाहेंगे कि ऐसा हो। दुबई के तमाम मुसलमान, हुक्मरान हो या आम मुसलमान, हमारे प्यारे बिरादरान इस्लाम हैं। सऊदिया को तो हम वैसे अपना क़िबला काबा समझते हैं, इसी तरीके से चाहे कतर हो या पूरा आलम इस्लाम, हम उनके तमाम मुसलमानों को, कलमा गो इस्लाम के मुसलमानों को बिरादरान इस्लाम समझते हैं। हम सब की खैरियत, आफ़ियत और सलामती चाहते हैं, मगर ये तो याद रखें कि कुदरत का जो उसूल है, लन तजिद लिसुन्नतिल्लाहि तब्दीला व लन तजिद लिसुन्नतिल्लाहि तहवीला, अल्लाह की सुन्नत, अल्लाह की आदत मुबारक का कानून तो तब्दील नहीं होगा। ये मुकाफ़ात का भी एक टाइम आएगा, इसका शदीद ख़तरा। और दूसरा जो मुझे आज आपके प्रोग्राम के अंदर कहते हुए इंतहाई दुख हो रहा है, खाकम बदान, खुदा करे कि ये बात कभी ना हो, लेकिन शायद अब उम्मत मुस्लिमा को एक और सुकूत का भी सामना करना होगा, और वो शायद सुकूत गज़ा होगा। अल्लाहु अकबर। नाज़रीन, एक छोटा सा ब्रेक लेते हैं। मुफ्ती ज़ुबैर साहब बहुत ही खूबसूरत गुफ्तगू कर रहे थे, हमें आगाह कर रहे थे हालात से। एक छोटा सा ब्रेक लेते हैं, ब्रेक के बाद दोबारा हाज़िर होते हैं।
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखें, जंग जो होती है उसके अंदर दोस्तों और दुश्मनों दोनों का पता चल जाता है। बहादुरी और बुज़दिली दोनों अयां हो जाती हैं, और गैरत और हमियत और शुजात, दयानत, अमानत, ये तमाम चीज़ें जो है बिल्कुल खुल कर सामने आ जाती हैं। और इसी तरीके से बुज़दिली और बेहयाई और बेशर्मी, बेगैरती, ये भी सारी चीज़ें खुल के सामने आ जाती हैं। बहरहाल गज़ा का मामला जो है वो तो इंशाअल्लाह ताला रोज़े महशर जो है उसके अंदर कौन कौन मुजरिम होगा ये तो वक्त ही बताएगा और उस वक्त का पता चलेगा, लेकिन उसमें हम सब शामिल होंगे। उसकी वजह यह है कि बहैसियत मुसलमान हमने जो है वो सबसे बड़ा जो फरीज़ा, जो कि अमलन जिसको जहाद कहा जाता है, वो हमने नहीं किया। लेकिन चलो, किसी ने ज़बान से, किसी ने बुरा समझ के, किसी ने उनकी चीज़ों का बायकॉट करके, लेकिन गज़ा के कातलों को जो है वो तक़वियत फ़राहम करके, और जिसके ऊपर गोली पे ये लिखा होता है कि जिस शख्स के सीने में वो गोली पेवस्त होती है, जिस बच्चे के ऊपर वो बम आके उसके चीथड़े कर देता है, उस पे लिखा होता है कि मेड इन इज़राइल, फंडेड बाय इस्लामिक वर्ल्ड। ये है अफसोसनाक बात। और अगर ये लम्हा आ चुका है, आप ये देखिए कि ठीक है, डोनाल्ड ट्रंप आए, उनको बड़ा एक फ़कीदुल मिसाल इस्तकबाल मिला। देखना यह है कि डोनाल्ड ट्रंप जो है वो वहाँ से क्या लेके गए, तो आपने उसका जिक्र $4 ट्रिलियन बता दिया, 4000 अरब डॉलर। लेकिन दूसरी जानिब जो है वो ये बताइए कि फिर मुसलमान दुनिया को क्या हासिल हुआ? क्या जो हमारे देरीना मसाइल थे वो हल हुए? क्या उन्होंने मुसलमान दुनिया के ऊपर जो इस्लामोफोबिया का टैग था वो ख़त्म कर दिया? क्या मुसलमानों के साथ तिजारत को जो है वो फ़रोग़ कर दिया? क्या मुसलमानों के दिफा के सिस्टम को जो है वो नाकाबिल तस्ख़ीर बनाने में किरदार अदा किया? उम्मत इस्लामिया के मसाइल गज़ा और कश्मीर के ऊपर जो है कोई एक मीनिंगफुल एंड उसका किया? क्या इसराइल को कंडेम किया? क्या भारत को जो है वो कंडेम किया? क्या इंसानियत सोज़ मज़ालिम के हवाले से कोई बात की? तातारियों की दास्तान भी हमने सिर्फ़ पढ़ी थी, लेकिन अब तातारी क्या थे ये हमें मेरे ख़्याल में भूल जाएंगे जब हम मॉडर्न तारीख़ लिखेंगे। इसराइल की जो दहशत गर्दी है, रियासती दहशत गर्दी है, बल्कि ये लफ्ज़ बहुत कम है। दरिंदों को दरिंदा इसलिए नहीं मैं कह सकता उनको कि उनके दरिंदों की अदालत होती तो वो शायद हम पर मुकदमा कर देते कि आपने हमें इसराइलियों के साथ क्यों मिलाया, क्योंकि दरिंदे भी इतने बेरहम नहीं होते जितने इसराइलियों ने जुल्म किए हैं। लेकिन उनका साथ देने वाले, अमेरिका के साथ पींगे बढ़ाना, उनको तक़वियत पहुंचाना, और फिर एक ऐसी ताकत जो कि अपने जो है वो ज़वाल पजीर है, वो अरूज पे नहीं जा रही। अगर वो अरूज पे जा रही होती तो वो सोल सुपर पावर कहलाती, जबकि अब चीन और रूस उसको मुंह चढ़ाते हुए नज़र आ रहे हैं बड़े वाज़े। कौमें छोटी नहीं हुआ करती। कौमें, आपने देख लिया कि भारत कई गुना बड़ा था, लेकिन उसके मुकाबले में पाकिस्तान ने किस तरह किरदार अदा किया। लेकिन यहाँ मैं बात ईरान की ज़रूर करना चाहूँगा। ईरान के मुतल्लिक़ अक्सर कहा जाता है कि जी वो तो अंदर से मिला हुआ है। भाई चलो, वो अंदर से मिल लिया, जो तुम ऊपर से मिले हुए हो बाकी अरब दुनिया, उसके मुतल्लिक़ क्या ख्याल है? मसला यहाँ ये है, ईरान ने फिर भी जो है वो कोई रॉकेट फ़ायर किए, मिसाइल फ़ायर किए, 330 एक दफ़ा फ़ायर किए, 200 के करीब एक तरफ फ़ायर किए। उनके क्या नुकसान हुआ, क्या फ़ायदा हुआ? इसके मुबर्रा एक बात करूँगा कि जो लोग ये इस टाइम पे एतराज़ात उठा रहे हैं, मैं उनसे ये सवाल पूछना चाहूँगा कि जो आपने गोलियाँ चलाईं, आपने जो रॉकेट चलाए, आपने जो मिसाइल फ़ायर किए, ज़रा उनका हिसाब दे दें। फिर हम ये कह सकते हैं कि ईरान के मिसाइल जो थे वो फुलझड़ियाँ थीं या वो वाकई मिसाइल थे। लेकिन आपने जो इतने इतने बड़े बम फेंके हैं, हमें ज़रा उसका भी हिसाब दे दें। मसला यहाँ ये है, ये जो ताकत होती है ना, ये जो कभी भी हथियारों में नहीं होती, ये इरादों में हुआ करती है। जब अल्लाह ताला हमेशा 313 बिल्कुल। हबीब साहब, मैं आपके पास मज़ीद आऊँगा। हमारे साथ जनाब डॉक्टर नासिर अब्बास शिराज़ी साहब भी मौजूद हैं। डॉक्टर साहब, हम जब देख रहे हैं कि यहाँ पर एक तरफ इन्वेस्टमेंट के ऐलानात किए जा रहे हैं, उसके साथ साथ एक और सीरिया का मामला भी हमारे सामने आया है कि उसके ऊपर से सैंक्शंस लिफ्ट कर दी गई हैं। जब से वहाँ पे हुकूमत चेंज हुई है, वहाँ पर बहुत सारी चेंजेस आ रही हैं। उस सूरत हाल को आप किस तरह से देखते हैं? जी शुक्रिया। देखें, बड़ा एक अजीब सी सूरत हाल है।
جیسا کہ پہلے باقی شخصیات نے یہ بات کی، قرون وسطیٰ میں بھی باج گزار ریاستوں کے پاس بھی جب شہنشاہ جاتے تھے نا، تو شاید اس کی بھی تاریخ میں اس طرح کے استقبال جو ہے نا وہ نہیں نظر آئی. یہ استقبال نہیں تھے، یہ بنیادی طور پہ عزت اور ڈگنیٹی کا سودا تھا جو وہاں پہ کیا گیا. اب ہوتا یہ ہے کہ جب آپ غزہ کی بات کرتے ہیں، جو کہ اسی کے ساتھ آپ نے سیریا کو اٹیچ کیا ہے، تو جب آپ غزہ کی بات کرتے ہیں تو غزہ کے لیے درست ہے کہ یہ عالم انسانیت کی بھی ذمہ داری ہے اور یہ عالم اسلام کی بھی ذمہ داری ہے. لیکن اگر پرائمریلی کوئی ذمہ دار ہے تو وہ بہرحال عرب ورلڈ ہے، چونکہ وہ پڑوسی ہونے کی حیثیت سے بھی، ہم نسل ہونے کے اعتبار سے بھی، ہم علاقہ ہونے کے اعتبار سے بھی شاید ان کی ذمہ داری باقیوں سے تھوڑا بڑھ کے ہے. اور یہ بڑا ان کے پاس ایک نادر موقع تھا کہ جب امریکہ آپ سے کچھ لینا چاہتا ہے، امریکہ آپ سے فائنینشیل گینز کرنا چاہتا ہے، تو کم از کم کوئی سی پی ایم تو کرو، کوئی کانفیڈنس بلڈنگ بیئر تو لو. اور عموماً اس طرح کے جو وزٹس ہوتے ہیں اس میں ریسیپروسٹی ایگزسٹ کرتی ہے کہ چلیے جی ہم آپ کو یہ فائنینشیل انسینٹو دے رہے ہیں تو آپ جو ہے وہ فلسطینیوں کے لیے تو کوئی پازیٹیو انسینٹو دو. اب نہ صرف یہ کہ فلسطین کے لیے جس دن یہ وزٹ جاری تھے اس دن ایک دن میں 104 لوگ شہید ہوئے، مجموعی طور پہ 400 کے قریب جو ہے وہ لوگ شہید ہوئے گئے. اور جیسا کہ یہ علامہ صاحب نے بھی فرمایا، یہ بالکل درست ہے کہ اس وقت یونائٹڈ نیشن نے آفیشلی کہا ہے کہ اگر آئندہ چند گھنٹے تک خوراک نہیں پہنچتی تو 14,000 بچے جو ہیں وہ میل نرشمنٹ سے ان کے فوت ہونے کا امکان ہے. کوئی چھوٹی بات نہیں ہے. یہ فوڈ کو بطور ویپن استعمال کیا جا رہا ہے. اور آپ کس کے ساتھ نیگوشیٹ کر رہے ہیں؟ یہ اسرائیل نہیں لڑ رہا ہے، یہ لڑ رہا ہے کلیکٹو ویسٹ، جس کو لیڈ کر رہا ہے امریکہ. اگر امریکن سپورٹ نہ ہو تو غزہ کے اندر یہ جینوسائیڈ نہیں ہو سکتا. اگر آپ اس غزہ کے جینوسائیڈ کو روکنے کے لیے ذرا برابر بھی سنجیدہ ہو تو اس سے آئیڈیل موقع تو آپ کے پاس کوئی نہیں ہو سکتا تھا کہ آپ ان کو کہتے ہیں ٹھیک ہے ہم بہت سارے اکنامک انسینٹو آپ کو دینے کے لیے تیار ہیں، لیکن کم از کم جنگ بندی تو کرائیں، کم از کم ریہیبلیٹیشن تو وہاں پہ کرائیں، کم از کم وہاں پر غذا اور خوراک پہنچائیں. نمبر 2، بجائے اس کے ایک بالکل برعکس کام ہوا، اور وہ برعکس کام یہ ہوا کہ واضح طور پہ امریکن سفیر نے ابھی یہ بات کی ہے، اس سے پہلے امریکن پریزیڈنٹ یہ بات کر چکا ہے، پھر امریکن پریزیڈنٹ نے باقاعدہ طور پہ ان عرب حکمرانوں کے سامنے یہ بات کہی کہ آپ لوگوں نے جو ہمیں مدد کی ہے یہ کوئی چھوٹا کام نہیں کیا ہے، آپ نے ہمیں مدد کیا اور اسرائیل کی مدد کی ہے. یعنی وہاں پر جو رجیم چینج آپریشن کے نتیجے میں جن لوگوں کو لایا گیا تو وہ بنیادی طور پہ امریکن اور اسرائیلی انٹرسٹ میں ہوں. اور آپ نے دیکھا ابھی تک ایک سٹیٹمنٹ جو ہے وہ ان کی طرف سے نہیں ہے اپنی سوورینٹی کو مینٹین کرنے کے لیے، یا گولان ہائٹس کو ٹیک اوور کرنے کے لیے، یا روزانہ کی بنیاد کے اوپر جو وہاں پہ بمباری اسرائیل کی طرف سے ہو رہی ہے اور انویژن ہو رہا ہے اس کو روکنے کے لیے. بلکہ اس کے برعکس جو ہے وہ امریکن پریزیڈنٹ آ کے اس بندے کے ساتھ جو ہے وہ شیک ہینڈ کرتا ہے، جس کو یعنی اس سے بالکل یہ دوسرا چہرہ بھی نظر آتا ہے کہ آپ اس کو $10 ملین اس کے اوپر باؤنٹی رکھتے ہیں اور پھر اس کو جو ہے وہ اپنا بہترین ماڈل قرار دیتے ہیں. وہ کہتے ہیں کہ اب آپ جو ہے وہ ابراہمک ایکارڈ کو ریکگنائز کرو اور آپ جو ہے وہ اسرائیل کو تسلیم کرو اور یہاں پر اس خطے کے اندر اسرائیل کے لیے جو ایٹماسفیئر ہے وہ کریٹ کرو. یہ میں اس سے زیادہ شرمناک تھا کہ بجائے فلسطینیوں کے زخموں پر آپ مرہم رکھیں، آپ نے ان کے زخموں کے اوپر ایک اور خاموشی بھی نہیں کی، بلکہ آپ نے ان کے زخموں کے اوپر ایک اور جس کو آپ کہتے ہیں نا نمک چھڑکا ہے، ان کے زخم تازہ کیے ہیں. چونکہ انہوں نے وہاں سے تمام فلسطینیوں کو اور مزاحمتی تحریکوں کو نکلنے کا حکم دے دیا ہوا ہے، وہاں سے اسرائیل کو جو ہے وہ انیکسیشن اور آکوپیشن کا موقع پرووائڈ کر دیا ہوا ہے، وہاں پر تمام ملٹری انسٹالمنٹ جو ہے اس کو ہٹا دیا گیا ہے، اور اسرائیل کے لیے اس وقت دمشق جو ہے وہ ایک چراگاہ بن کے رہ گیا ہوا ہے. یہ اس سے بھی بڑی بدقسمتی ہے کہ آپ جو ہے وہ اس کو نہ صرف یہ کہ ایکنالج کر رہے ہیں بلکہ جو ہے وہ اس کو امریکن پریزیڈنٹ کے ساتھ بٹھا کر دراصل اسرائیل کی ایکسس کا رستہ جو ہے وہ پرووائڈ کر رہے ہیں. تو یہ لیکن اسی میں ایک اور لیسن ٹو لرن بھی ہے، جیسا کہ میرے بھائی عبداللہ حمید گل نے کہا، یہ بات درست ہے. دیکھیں آپ کی ڈگنیٹی آپ کے اندر پنہا ہے، اگر آپ اپنی ڈگنیٹی کا سودا نہیں کریں گے نا تو یہی ٹرمپ فرض کرے ایران کے ساتھ یہ نیگوشیٹ کرنے کی بات کر رہا ہے، میں کسی اور فورن پالیسی کی بات نہیں کر رہا ہوں، لیکن کیوں نیگوشیٹ کرنے کی بات کر رہے ہیں؟ آپ ریئلائز کرتے ہیں کہ آپ یہ بلنگ لینگویج نہیں اختیار کر سکتے. گلف اسٹیٹ کی طرف آتے ہیں تو اس کی پہلے لینگویج ہے او کنگ یو کانٹ، یہ اس کی اپنے آفیشیل لینگویج ہے کہ کانٹ سروائیو وداؤٹ اس ایون فار 2 weeks پے اس دا منی. اور پھر جب وہاں جاتا ہے اور جانے کے بعد بھی اس سے زیادہ جو ہے وہ ہیوملیٹنگ ایٹیٹیوڈ دکھاتا ہے اور وہ کہتا ہے کہ میں تو بالکل بھی نہیں جاتا، انہوں نے جس طریقے سے وہ کیا، اور پھر یہ کہتا ہے کہ آئندہ ان کو میرے ہی لائن کے اوپر چلنا ہوگا، اور یہ 10 دن بھی نہیں سسٹین کر سکتے اگر میں نہ چاہوں، اور یہ مجبور ہیں جیسے میں کہوں یہ کریں گے. یہ بہت ہیوملیٹنگ ہے، یعنی وہ ڈپلومیٹک نورمز کی بھی پرواہ نہیں کر رہے. اس حد تک جو ہے وہ آپ نیچے لگ گئے ہیں اور آپ نے فلسطینیوں کے خون کے اوپر یہ سودا بازی کی ہے. لیکن جب دوسری طرف ہم دیکھتے ہیں کہ ایک اکیلا ملک ہے، آپ اس سے ہزار اختلاف کریں،
لیکن وہ اسرائیل کے مقابلے میں کھڑا ہے، وہ مزاحمت کے ساتھ کھڑا ہے، فلسطین کے ساتھ کھڑا ہے، حماس اور حزب اللہ اور دیگر مزاحمتی تحریکوں کے ساتھ کھڑا ہے، اور اس کے مقابلے میں جبکہ وہ تنہا ہے اور سینکشنڈ ہے، اس کے مقابلے میں امریکہ کو 2.5 لاکھ کرنا پڑتا ہے، یعنی برابری کی بات کرنا پڑتی ہے۔ اسے معلوم ہے کہ یہاں پر بولنگ لینگویج نہیں استعمال کی جا سکتی۔ میں یہ عرض کروں کہ ہمیں اس سے ان کنٹریز کی ہیوملیشن فیل نہیں ہوئی، چونکہ ہم عالم اسلام کا وہ قلب ہیں، وہ سینٹر ہیں، وہاں پر جو ہے وہ مکہ اور مدینہ جیسے مقدس مقامات ہیں، وہ عالم اسلام کی ڈگنیٹی کو انڈیکیٹ کرنے کی جگہ ہیں۔ جب وہاں سے یہ ہوتا ہے تو ہم پورا عالم اسلام اپنے اندر ایک ہیوملیشن جو ہے وہ فیل کرتا ہے، جبکہ یہ سرزمین پورے عالم اسلام کے لیے ڈگنیٹی جو ہے اس کو مینج کرنے کی سرزمین ہے۔ بس یہ ایک کمپیریزن ہے ہمارے لیے کہ بجائے ہم سیدھا امریکن فورن پالیسی کا ایک ٹول بن کے رہ گئے، اور ہم نے پریکٹیکلی سارے ذریعے سے امریکہ، اسرائیل اور جینوسائیڈ جو اس کے اوپر ہو رہا ہے غزہ کے اوپر، اس کی سپورٹ کی ہے، اور ہم نے فلسطینیوں کے لیے کوئی وے آؤٹ نکالنے کی کوشش نہیں کی۔ اس سے عالم کفر کے حوصلے بلند ہوئے ہیں، اور اس سے جو ہے میسج ان کو گیا ہے کہ آپ جو چاہیں کریں، اب آپ کو کوئی روکنے والا اور ٹوکنے والا بھی نہیں۔ ایک طرف تو مسلمان بہت زیادہ مظلوم ہیں، ان کے اوپر ظلم و ستم ڈھایا جا رہا ہے، دوسری طرف مسلمانوں کی حالت شیمفل بھی بہت ہے، امبیرسنگ بھی بہت ہے، انتہائی شرمناک ہے، اور کسی کے سامنے اگر کوئی غیرت مند کے سامنے تو چہرہ دکھانے کے لائق بھی نہیں ہے۔ ایک ناظرین ایک چھوٹا سا بریک لیتے ہیں، بریک کے بعد مفتی محمد زبیر صاحب سے مزید سنیں گے۔ السلام علیکم ناظرین، پروگرام میں ایک بار پھر خوش آمدید۔ آج ہم مشرق وسطیٰ کے بدلتے ہوئے حالات کے اوپر بات کر رہے ہیں، اور مسلم امہ کی کیا ذمہ داری اس کٹھن صورتحال میں بنتی ہے، اس پر بات کر رہے ہیں۔ ہمارے ساتھ ملک کے نامور اسلامک اسکالر جناب مفتی محمد زبیر صاحب موجود ہیں۔ مفتی صاحب، ہم نے تنقید تو کر لی، ہم نے یہ بھی دیکھ لیا کہ کیا حالات بدل رہے ہیں، کس طرح سے ہماری شیمفل صورتحال ہے، مگر ہماری ذمہ داری مسلم امہ کی، آج ہر مسلمان، اس امت کے ہر فرد کی کیا ذمہ داری بنتی ہے، وہ کیا کرے؟ دو باتیں میں عرض کرنا چاہتا ہوں۔ پہلی بنیادی بات تو یہ ہے، شیرازی صاحب نے جتنی گفتگو فرمائی اور محترم جناب بھائی عبداللہ حمید گل صاحب نے جتنی باتیں ارشاد فرمائی، ان سے اتفاق کرتے ہوئے میں ایک بات یہ ضرور ذکر کرنا چاہتا ہوں کہ جہاں تک شام کی صورتحال ہے، اس میں ہمیں فی الحال دیکھو اور انتظار کرو کی پالیسی پر آنا چاہیے۔ حالات وہاں پر میچور نہیں ہیں۔ حکمرانوں کو جو وہاں پر آئے ہیں، جمعہ 4 دن نہیں ہوئے، وہ اس بات کے باقاعدہ آفیشلی طور پر کئی دفعہ منکر ہو چکے ہیں کہ ہمارا اسرائیل سے کسی قسم کا کوئی الائنس یا کوئی اتحاد ہے۔ ہم یہ سمجھتے ہیں، جو میں بات اپنے ذاتی طور پر سمجھتا ہوں، وہ یہ ہے کہ بھائی ان کو تو آئے ہوئے ابھی 2-4-5 مہینے، یا پتہ نہیں 2-4-5 مہینے بھی ہوئے کہ نہیں ہوئے، جو اردو کا بھی جو صحیح محاورہ ہے، جمعہ 4 دن۔ لیکن سوال یہ پیدا ہوتا ہے کہ یہ جو پورے کا پورا عالم عرب ہے، یہ جو بغداد سمٹ ہوا ہے، یہ جو بغداد کے اندر تمام مسلم عرب حکمران جمع ہوئے، عرب لیگ کا جو اجلاس ہے، اور یہ جو ریاض سمٹ ہوا، اور یہ جو قطر، کویت سے لے کر کے آپ کے جکارتہ، افریقی مسلم ممالک تک، ترکی کو لیں، ایران کو لیں، پاکستان کو لیں، بنگلہ دیش کو لیں، پوری دنیا کی امت مسلمہ کو لیں، غزہ کے موضوع پر بتائیں کنکریٹ بنیاد پر کیا کام کیا گیا ایسا جس سے کم از کم درجے کے اندر چاہے کسی کی جیت یا ہار نہ ہوتی، ان معصوموں کے لاشیں گرنا تو رک جاتے۔ یعنی چلو 2 منٹ کے لیے بھائی ولی شیخ صاحب اس بات کو مان لیا جاوے کہ حماس ہار گئی، حماس جیت گئی، وہ جیتے وہ ہارے، وہ بھی ایک طرف۔ سوال یہ ہے کہ ان معصوم بچوں کی لاشیں گرنے سے بچانے کے لیے پورے کے پورے 57 مسلم کنٹریز نے کیا رول پلے کیا ہے۔ اور ایک بات میں آپ کو عرض کرتا ہوں، یہ جو عرب حکمران ہے، یہ تو گھاک حکمران ہے، گھاک حکمران ہیں، پرانے حکمران ہیں، منجھے ہوئے سیاستدان جن کو کہتے ہیں، یہ منجھے ہوئے عرب لیڈرز ہیں، اور ان کے یہ نہیں کوئی چوتھی نسل حکومت کر رہا ہے، کوئی تیسری نسل کر رہا ہے، پورے خانوادے اور پوری فیملیاں حکمرانی کے اندر، شہزادگی کے اندر گزری ہوئی ہے۔ کیا اتنا چھوٹا سا کام یہ نہیں کر سکتے؟ اور پھر وہ بھی اس بندے سے جو ان کے گھر آیا ہوا ہے، گھر آئے ہوئے بندے سے غزہ کی فائر بندی نہیں کر سکتے؟ کیا آپ سمجھتے ہیں یہ صرف اور صرف اتفاق تھا کہ عین جس دن ٹرمپ صاحب لینڈ کرتے ہیں اسی دن تعداد سینکڑوں سے زیادہ تجاوز کر جاتی ہے؟ وہ دوسرے ملک جہاز لینڈ کرتا ہے، وہاں پر مزید شہادتیں ہو جاتی ہیں، وہ تیسرے ملک لینڈ کرتا ہے جہاز، وہاں شہادتیں اور بڑھتی چلی جاتی ہیں۔ یہ ایسے ہی محض اتفاق تھا؟
हरगिज इत्तफाक नहीं था। ये एक मैसेज था जो कन्वे किया जा रहा है, हम तुमको मारेंगे, हम तुम्हारी इज्जत, हमीयत, गैरत को दाव पर लगाएंगे, हम तुमसे पैसा भी लेंगे, वसाइल भी लेंगे, हम तुमको बेइज्जत भी करेंगे, और हम जब चाहेंगे, जितनी मिकदार में चाहेंगे, जिस अंदाज में चाहेंगे, हम तुमको कत्ल और ताख्त ताराज भी करते चले जाएंगे। ये दर हकीकत मैसेज था जो मैसेज कन्वे किया गया। तो असल बात यह है कि हमीयत, गैरत और जुर्रत, शुजात, बहादुरी, वो तो सारी की सारी कदरें पीछे रह गई। कम से कम दर्जे के अंदर आपकी बात ना मानी जाती आपकी बात। लेकिन अगर आप अपना मुकद्दमा सही तौर पर पेश कर देते, तो आज जब हम यहाँ 3 अफराद बैठे हुए बात कर रहे हैं, तो हम ये कहते कि भाई इन्होंने ये मुकद्दमा सही लड़ा है। जैसा कि मेरी पर्सनल ओपिनियन ये है, शाम से अगर पाबंदियां हटी हैं तो मैं इस बात की तवक्को और उम्मीद रखता हूं कि वहां के आवाम की शायद जिंदगी समाजी तौर पर सुधरे, शायद दवाइयां उनको पहुंच सकें, शायद उनको कुछ खुराक के मिलने के अंदर, उन्होंने भी माजी के अंदर बहुत तकलीफें सही हैं, तो आज अगर वहां उनको रिलैक्सेशन मिलता है तो काबिल तासीन है। लेकिन हमारा जो इस वक्त कलेक्टिव पॉइंट है, मुश्तरका एजेंडा और पॉइंट, वो ये है, गज्जा के बारे में हम मुजरिम हैं और सफाक मुजरिम हैं, और एक दरिंदे का सफाकियत के साथ हमने साथ दिया है। जनाब अब्दुल्ला हमीद गुल साहब, आप माशाल्लाह जवानों के हवाले से काम भी कर रहे हैं। आज ये हमें कैसे देखने को मिल रहा है? हम तारीख में देखते हैं तो हमें लोग दिखते हैं, सिमर जैसे लोग दिखते हैं जो वेस्टेड इंटरेस्ट के लिए उन्होंने करबला जैसे मार्के में भी वो बातिल के साथ खड़े हो गए और उन्होंने इस तरीके से मुकद्दस तरीन लोगों को भी शहीद कर दिया। मगर आज हम देखते हैं कि यहाँ पर तो मुसलमान हुक्मरानों की हालत ये है कि वो खुद पे कर रहे हैं और उसके बाद वो आज के दौर के यजीद के साथ खड़े हो रहे हैं। ये क्या मामला है? इसको किस तरह से आप देखते हैं? देखिए, सीधी सी बात है कि यहाँ जो मामलात हैं वो अपनी हुक्मरानी को बचाने के लिए हैं, अपनी हुक्मरानी को तूल बख्शने के लिए है, और इसके अंदर बड़ा वाज़े नज़र आ रहा है। देखिए, उलमाना एक सोच होती है, ये जो सोच होती है ये बड़ी ख़तरनाक होती है, और जब तक के मुसलमान अपनी तलवारें जो है वो म्यान से बाहर निकाले हुए थे, 12 सदियाँ हमने दुनिया के ऊपर हुकूमत की, क्योंकि हमने जो है वो तलवारें न्याम में नहीं आने दी और अल्लाह के हजूर सजदा रेज़ होकर शुक्राना पढ़ते रहे, और अपनी तलवार जो है वो जालिम के ख़िलाफ़ और मज़लूम के ऊपर साया बन के जो है वो लहराती रही। लेकिन जब हमने अच्छा बच्चा बनने की कोशिश की, हमने एक अपना सॉफ्ट इमेज बनाने की कोशिश की, शुक्र है कि पाकिस्तान को भी अब ख्याल आ गया कि अब हमने सॉफ्ट स्टेट से हार्ड स्टेट बनना है, क्योंकि हमारा अच्छा बच्चा बनना जो है वो दुनिया नहीं मान रही है। इस बात के ऊपर हमें किसी ने कोई मेडल नहीं दिया, ना आइंदा देने वाले हैं। मसला यहाँ ये है कि ये अरब दुनिया सोच रही है, क्योंकि एक है डिक्लेरेशन ऑफ इंटेंशन, इसराइल ने बड़ा वाज़े ग्रेटर इसराइल का नक्शा बना दिया है। जिस तरह भारत ने अखंड भारत का नक्शा बना के उसको पाकिस्तान को पूरे को शामिल कर लिया है, इसराइल ने भी बता दिया कि ये इलाके जो हैं दजला से फरात तक के, ये इलाके उसके हैं, सऊदी अरब के अंदर भी जो इलाके हैं वो उसके हैं, और ये उसके ऊपर अमल पैरा होगा। आज नहीं तो कल आप देखेंगे जो ये लोग आज गज़ा के अंदर मुजरिम हैं, तो ये कल अपने लिए जब इनको शोर मचाएंगे, शेर आया, तो कोई इनको मदद करने के लिए नहीं आएगा, क्योंकि ये शेर भी नहीं है, ये वो भेड़िए हैं जो कि एक दूसरे के साथ मिल के मुसलमानों का गोश्त खा रहे हैं, और मुसलमान जो है वो इस बात के ऊपर ख़ुद इनको फंड कर रहे हैं कि आओ हमारा गोश्त खाओ और हम इसके लिए तुम्हें पैसे भी देंगे। हमें मालूम है कि जो शाम की सूरत हाल है वो किस तरह, जो इतना पुराना तस्फिया चला आ रहा था वो 10 दिन के अंदर कैसे ठीक हुआ, हम सब जानते हैं। ये कोई पूरी कौम बेवकूफ़ नहीं है, लेकिन मुसलमानों का किरदार जो आपने कहा कि इस सारी चीज़ों के अंदर, जैसे मुफ्ती साहब ने कहा कि हम जो है वो देखते रहे, तो हम OIC देख रहे हैं ना, हम तो देख रहे हैं ओहो ये भी हो गया वो भी हो गया, कोई बात नहीं। लेकिन ट्रम्प साहब आए हैं, आखिर अपनी राजधानी के अंदर आए हैं, तो कोई गिफ्ट शिफ्ट लेके जाएंगे, ये तो चीज़ें होती रहती हैं। मुसलमानों का क्या है, उनका खून बहता रहे, वो तो मुसलमानों का खून तो बहने के लिए है, लेकिन याद रखें अल्लाह की अदालत मौजूद है, अल्लाह की अदालत मौजूद है, और अल्लाह ही वाहिद है जिसकी तरफ लॉ लगाई जा सकती है। डॉक्टर नासिर अब्बास शिराज़ी साहब, हमारे पास वेयर रनिंग आउट ऑफ टाइम, आखिरी 1 मिनट है, आपसे एक पैगाम लेना चाहता हूँ उम्मत मुस्लिमा की जिम्मेदारी के हवाले से। आप क्या समझते हैं कि आज कंट्रीज़ को क्या करना चाहिए? मैं सिर्फ ये कहूँगा कि देखें,
اس بدترین جینوسائیڈ اور بدترین انسانی بحران میں بھی ایک میسج چھپا ہوا ہے، اور وہ میسج یہ ہے کہ جب آپ اللہ کے اوپر توکل کرتے ہیں نا، تو یہ سارا بمبار جو آپ کے اوپر ہوا ہے اور یہ جینوسائیڈ، یہ پھر بھی آپ کے حوصلے کو پست نہیں کر سکا ہے۔ اور اگر یہ لوگ کھڑے ہو سکتے ہیں جو غزہ کے اندر ہے اور سٹل وہ کنٹینیو کر رہے ہیں، تو اس کا مطلب یہ ہے کہ یہ پاورز اور عالم اسلام کی یہ ممالک اگر یہ فیصلہ کر لیں تو یہ اس سے بدرجہ افضل کھڑے ہو سکتے ہیں۔ دوسری بات یہ ہے کہ جو اسرائیل اور کلیکٹیو ویسٹ جو اپنے آپ کو نارمیٹو پاور کہتا تھا، اس کا حقیقی پول کھل گیا ہے۔ یہ خون آشام ہے، یہ اپنے آپ کو ڈیموکریٹک اور اپنے آپ کو انسانی حقوق کا جو پروٹیکٹر سمجھتے ہیں، لیکن یہ صرف جھوٹے دعوے ہیں۔ ان کی حقیقت جو ہے وہ غزہ میں آ کے کھل گئی ہے۔ بالکل غزہ کے شہیدوں نے ان کے چہرے کے اوپر پڑا ہوا نقاب جو ہے نا وہ اتار دیا ہے۔ بالکل اس وقت ضروری ہے کہ یہ جو نیریٹو کی جنگ ہے وہ آپ میڈیا، جوان اور جی پورے پاکستان اور دنیا کے لوگ اس کو لڑیں، جی اور اسرائیل کا اور ان کے سرپرستوں کا یہ حقیقی چہرہ اتنا اچھے طریقے سے پوری دنیا کے سامنے انکور اور بے نقاب کریں کہ اسرائیل یہ ایک بالکل وقت ہے، اس وقت بعد بالکل اسرائیل سروائیو نہیں کر پائے گا۔ ہم اس کو اس جگہ پر پہنچا دیں کہ اس کو اس نیریٹو کے ساتھ اس دنیا کے اندر اس کا سروائیول ناممکن مکمل ہو جائے۔ بہت خوب، میں بہت شکر گزار ہوں عبداللہ حمید گل صاحب آپ کا بھی، ڈاکٹر ناصر عباس شیرازی صاحب آپ کا بھی، اور مفتی محمد زبیر صاحب آپ کا بھی کہ آپ نے اپنا قیمتی وقت ہمارے اس پروگرام کے لیے ہمارے اسٹوڈیو میں تشریف لائے۔ ناظرین، اس میں کوئی شک نہیں ہے کہ غزہ کی یہ وہ ایک جنگ ہے کہ جس نے دوست اور دشمن کو واضح کر دیا ہے، جس نے منافقوں کے چہروں سے نقاب اتار دیے ہیں، اور یہ جو ویسٹ کا نیریٹو تھا ڈیوائڈ اینڈ رول کا، اس کو بھی ختم کر دیا ہے۔ کیا شیعہ سنی، کیا عرب پیش کیا جاتا تھا، ایران اور عرب، شیعہ اور سنی، یا پھر جیسے کہتے ہیں کہ اسلامسٹ اور سیکولر، اس جیسی تعویلات پیش کی جاتی تھیں اور ڈیوائڈ اینڈ رول کیا جاتا تھا۔ آج سب تمام دنیا میں یہ بات واضح ہو گئی ہے کہ یا تو آپ مظلوم کے ساتھی ہیں یا آپ مظلوم کے دشمن ہیں اور ظالموں کے ساتھ کھڑے ہوئے ہیں۔ آج ہمیں یہ طے کرنا ہے، ورنہ مستقبل کا مورخ جس طریقے سے مفتی صاحب نے بھی ریفرنس دیا اپنی گفتگو میں کہ وہ لکھے گا کہ ہم نے آج کیا کیا ہے، ہم اپنے بچوں کو کیا بتائیں گے کہ جب یہ جنگ ہو رہی تھی اور بچوں کو، مظلوم بچوں کو زندہ جو ہے وہ بھوک اور پیاس سے مارا جا رہا تھا، تو ہم کیا کر رہے تھے، ہم کیا بتائیں گے۔ ہمیں اس حوالے سے سوچنے کی ضرورت ہے۔ ناظرین، پھر کسی نئے موضوع کے ساتھ آپ کے سامنے حاضر ہوں گے، تب تک کے لیے اپنے میزبان ولید شیخ کو دیجیے اجازت۔